જાન્યુઆરી પર દિલ્હીને આતંકી હુમલાથી હચમચાવવાના નાપાક ષડયંત્રનો પર્દાફાશ થઈ ગયો છે। પોલીસે એક શંકાસ્પદ આતંકીને મથુરામાં શતાબ્દી એક્સપ્રેસમાંથી ઝડપી લીધો છે, તો આતંકી હુમલો ઘડનાર અન્ય બે શંકાસ્પદ ફરાર છે। શું હતો આતંકીઓનો નાપાક પ્લાન? આવું જોઈએ આ અહેવાલમાં। दिल्ली पर आतंकी हुमलानी दहशत, अक्षरधाम मंदिर पर हुमलानो प्लान, आतंकी हुमलाना षड्यंत्रनो पर्दाफाश, एक शंकास्पद आतंकवादी ઝબ્બે, બે શંકાસ્પદ આતંકવાદી થયા ફરાર। સુરક્ષા એજન્સીઓની સતર્કતાના કારણે ગણતંત્ર દિવસ પર દિલ્હીને આતંકી હુમલાથી હચમચાવવાના ષડયંત્રને નાકામ કરી દીધું છે। ગુપ્તચર એજન્સીના ઇનપુટ બાદ જીઆરપીએ મથુરા પાસે ભોપાલ શતાબ્દીમાંથી શંકાસ્પદ કાશ્મીરી આતંકવાદીને ઝડપી લીધો। ઝડપાયેલ શંકાસ્પદ આતંકીની પૂછપરછમાં તેના બે સાથી દિલ્હીમાં છુપાયા હોવાની અને આતંકી હુમલાનો પ્લાન ઘડ્યો હોવાનો ખુલાસો થયો હતો। आतंकवादियों निशाने अक्षरधाम मंदिर, 26 जान्युआरीना कार्यक्रम पर निशान। पोलीसनी पूछपरछमां झड़पाયેલા शंकास्पद अनंतनागना बिलाल अहमद वानीए जणाव्युं के ते अने तेना સાથીઓ 26મી જાન્યુઆરીના દિવસે દિલ્હીમાં અક્ષરધામ મંદિરને નિશાન બનાવવાના છે। ઝડપાયા બાદ બિલાલે ભાગવાના તમામ પ્રયાસ કર્યા અને પૂછપરછ સમયે પણ અણીદાર ચીજથી પોતાના શરીર પર ઈજા પહોંચાડી હતી। કેવી રીતે ઝડપાયો શંકાસ્પદ આતંકી? जीआरपी ने गुप्तचर एजेंसीओ द्वारा इनपुट मळ्या हता के एक शंकास्पद कश्मीरी आतंकी भोपाल शताब्दी में मुसाफरी करी रह्यो छे, जे बाद रविवारे सवारे 8:30 वागे ट्रेन पहुंचता ज कोच 3 थी अनंतनाग जिल्लाना बिलगावनो રહેવાસી बिलाल अहमद वानी ने झड़पी लीधो। बिलाल पासेथी तेनुं अने एक महिलानो आधार कार्ड मळ्यो छे। आ साथे ज एक सिम कार्ड पण मळ्यो छे। जीआरपी मथक में आर्मी इंटेलिजन्स ब्यूरो, लोकल इंटेलिजन्स, एसपी सुरक्षा सिद्धार्थ वर्मा और एटीएस 8 कलाक सुधी बिलाल ने पूछपरछ करी हती। बिलाल बदली रह्यो छे वारंवार निवेदन। पूछपरछ दरमियान बिलाल वारंवार पोतानुं निवेदन बदली रह्यो छे અને ગણતંત્ર દિવસ પર આતંકી હુમલાને અંજામ આપવાની માહિતી આપી। તે પોતાના સાથીઓને તેના માસ્ટર માઇન્ડ પણ ગણાવી રહ્યો છે। આ સાથે જ કહ્યું કે દિલ્હીમાં તે ડ્રાઇવિંગ કરતો હતો, બાદમાં ત્યાંથી ભાગી ગયો હતો, જો કે ભૂલથી અન્ય ટ્રેનમાં બેસી જવાના કારણે મથુરા પહોંચી ગયો। ગુપ્તચર એજન્સીઓનું માનીએ તો બિલાલ 1 જાન્યુઆરીએ દિલ્હી આવ્યો હતો અને 4 જાન્યુઆરીએ કનોટ પ્લેસથી એટીએમમાંથી 40,000 ઉપાડ્યા હતા। अन्य बे शंकास्पदो थया फरार। जामा मस्जिद पासे होटेल में रोकाया हता। बिलाले तेनी साथे अन्य बे साथी पण होवानुं जणाव्युं, जेमां बंने शंकास्पद जामा मस्जिद पासेथी अल राशिद नामनी होटेल में रोकाया होवानुं जणाव्युं हतुं। जेथी यूपी एटीएसे दिल्हीनी स्पेशल टीम अने आईबी ने जाण करी हती, जेथी दिल्हीनी स्पेशल टीमे होटेल पर दरोड़ा पाड्या हता, ज्यां जाणवा मळ्युं हतुं के बंने शंकास्पद पोलीस पहोंचे ते पूर्वे ज होटेलमांथी चेकआउट करी गया हता। जो कि पुलिस होटेलना सीसीटीवी चेक करता बंने शंकास्पद सीसीटीवी में कैद थई गया हता। हाल पुलिस आ सीसीटीवी जप्त कर्या छे अने बंने शंकास्पदनी शोधखोळ हाथ धरी छे। मुझे बोला आप कहाँ से रहने वाले हैं? मैं जम्मू से आगे डिस्ट्रिक्ट राजौरी से यहाँ के लिए आया हूँ। मैं बच्ची बीमार है, इस साल आए हैं। कब आए थे? मैं 3 तारीख को। इस आदमी को पहचानते हैं हमें और इतनी बात हुई है, चलो थाने 1 घंटा रहा, फिर मुड़ वापसी। वो मोबाइल पे कोई फोटो था, इसको जानते हैं इस आदमी को? मैं बोला नहीं जानता। नहीं कोई पूछताछ कोई कुछ नहीं। हाँ यहाँ पे किसी और को भी आपके पास ले गया था? है 2 मालिक थे ना साथ, 2 आदमी। यहाँ से किसी लोग को भी होटेल मैनेजरना जणाव्या मुजब बंने शंकास्पद व्यक्ति 3 बेग लई આવ્યા હતા। जो कि જ્યારે ચેકઆઉટ કર્યું ત્યારે તેની પાસે માત્ર 2 જ બેગ હતી। જે બાદ પોલીસે જે રૂમમાં બંને શંકાસ્પદ રોકાયા હતા ત્યાં તપાસ હાથ ધરી હતી। જો કે હાલ તપાસ એજન્સીઓની ઊંઘ હરામ થઈ ગઈ છે। 26મી જાન્યુઆરીને હજુ થોડા દિવસો બાકી છે,
તે પૂર્વે ફરાર બંને શંકાસ્પદ આતંકીને ઝડપી પાડવા માટે યુપી એટીએસ, દિલ્હીની પોલીસની સ્પેશિયલ ટીમ અને આઈબી દ્વારા શોધખોળ હાથ ધરવામાં આવી છે અને સમગ્ર દિલ્હીમાં એલર્ટ જાહેર કરી દેવાયું છે. આ સાથે જ તમામ ચેકપોસ્ટ પર તપાસ કરવામાં આવી રહી છે. જોકે તપાસ એજન્સીની સતર્કતાના કારણે મોટી સફળતા મળી છે. બ્યુરો રિપોર્ટ, વીટીવી ન્યૂઝ.